Please wait. Please wait. कृपया प्रतीक्षा गर्नुहोस्. कृपया प्रतीक्षा गर्नुहोस्. कृपया प्रतीक्षा करें. कृपया प्रतीक्षा करें. End call. End call. कल अन्त्य गर्नुहोस्. कल अन्त्य गर्नुहोस्. काल समाप्त करें. काल समाप्त करें. Help them. Help them. तिनीहरूलाई मद्दत गर्नुहोस्. तिनीहरूलाई मद्दत गर्नुहोस्. उनकी मदद करें. उनकी मदद करें. Come closer. Come closer. नजिक आउनुहोस्. नजिक आउनुहोस्. करीब आएं. करीब आएं. Wake up. Wake up. उठ्नुहोस्. उठ्नुहोस्. जागो. जागो. Don't worry. Don't worry. चिन्ता नगर्नुहोस्. चिन्ता नगर्नुहोस्. चिन्ता मत करो. चिन्ता मत करो. Go away. Go away. टाढा जानुहोस्. टाढा जानुहोस्. दूर जाओ. दूर जाओ. Come back. Come back. फर्केर आउनुहोस्. फर्केर आउनुहोस्. वापस आओ. वापस आओ. Pay later. Pay later. पछि तिर्नुहोस्. पछि तिर्नुहोस्. बाद में भुगतान करें. बाद में भुगतान करें. Move fast. Move fast. छिटो सर्नुहोस्. छिटो सर्नुहोस्. तेजी से चलो. तेजी से चलो. Walk slowly. Walk slowly. बिस्तारै हिँड्नुहोस्. बिस्तारै हिँड्नुहोस्. धीरे धीरे चलो. धीरे धीरे चलो. Sleep well. Sleep well. राम्रोसँग सुत्नुहोस्. राम्रोसँग सुत्नुहोस्. अच्छे से सो जाओ. अच्छे से सो जाओ. Don't break. Don't break. नफुटाउनुहोस्. नफुटाउनुहोस्. मत तोडो. मत तोडो. Stay away. Stay away. टाढा रहनुहोस्. टाढा रहनुहोस्. दूर रहो. दूर रहो.
Stay here. Stay here. यहाँ बस्नुहोस्. यहाँ बस्नुहोस्. यहाँ रहे. यहाँ रहे. Move forward. Move forward. अगाडि बढ्नुहोस्. अगाडि बढ्नुहोस्. आगे बढे. आगे बढे. Find help. Find help. मद्दत खोज्नुहोस्. मद्दत खोज्नुहोस्. सहायता ढूंढे. सहायता ढूंढे. Save money. Save money. पैसा बचत गर्नुहोस्. पैसा बचत गर्नुहोस्. पैसे बचाएं. पैसे बचाएं. Give advice. Give advice. सल्लाह सुझाव दिनुहोस्. सल्लाह सुझाव दिनुहोस्. सल्लाह दे. सल्लाह दे. Plan ahead. Plan ahead. अगाडि योजना बनाउनुहोस्. अगाडि योजना बनाउनुहोस्. आगे की योजना बनाएं. आगे की योजना बनाएं. Knowledge is power. Knowledge is power. ज्ञान नै शक्ति हो. ज्ञान नै शक्ति हो. ज्ञान शक्ति है. ज्ञान शक्ति है. Meet you later. Meet you later. तपाईलाई पछि भेटौँला. तपाईलाई पछि भेटौँला. आपसे बाद में मुलाकात होगी. आपसे बाद में मुलाकात होगी. See you again. See you again. फेरि भेटौँला. फेरि भेटौँला. फिर मिलते हैं. फिर मिलते हैं. Take care yourself. Take care yourself. आफ्नो ख्याल गर्नुहोला. आफ्नो ख्याल गर्नुहोला. अपने ध्यान रखना. अपने ध्यान रखना. नमस्कार. हजुरहरुलाई भिडियो कस्तो लाग्यो? भिडियो मन परे लाइक, कमेन्ट, शेयर र सब्स्क्राइब गर्नुहोला. धन्यवाद. थ्यांक यू. हजुरहरुको दिन शुभ रहोस्. हैव अ ग्रेट डे.